दधे कुजगमयः अग्निदेवा मानवः सुरचक्षसो विश्वे देवा अवसागमन्यः भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः सुष्ठुवा पुंसस्तनुग्रीवसे देवहितं निदायो सततं सरदो अन्ति देवा यत्र न सग्राजरसन्तनु पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मध्याहिरिपथायुर्गन्तो अदितिद्यौरदितिरन्तरिक्षे माता सपिता सपुत्र विश्वे देवा अदिति पञ्चजना अदितिर्जातमदितिर्जनितं मा देवः शान्तिरन्तरिक्षगो शान्ति पृथिवी शान्तिरापः शान्तिरोगदयः शान्तिवनस्पतयः शान्तिर्विश्वे देवा शान्ति श्रवण शान्ति शान्तिरेव शान्ति सामा शान्तिरेधि यतो यतसमेहसे ततो न अभयं कुरु सन्न कुरु भ्यो भयं पशुभ्यः ॐ गणानन्त्वा गणपतिं प्रियानन्त्वा प्रियवतिगो हवामहे निधीनन्त्वा निधिवतिगो हवामहे वसो मम आहं ग्रवधमा तुमजा शीघ्रवधमा ॐ गणपतये नमः विधिसिद्धिसहिताय उमामहेश्वराभ्यां नमः पाणिहानिकृपाभ्यां नमः सतीपुरन्द्राभ्यां नमः मातृपितृचरणमभ्यो नमः ईष्टदेवताभ्यो नमः ॐ गुरुदेवताभ्यो नमः ॐ स्थानीयदेवताभ्यो नमः ॐ सर्वेभ्यो देवेभ्यो नमः